देवादासी, जर्सी नंबर 8 देवादासी। ताबड़तोड़, एकदम ताबड़, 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 ये तो दबा दिस। अछोटी और सिलोदा के दोनों कैप्टन से अनुरोध है, अछोटी सिलोदा, अछोटी सिलोदा, दोनों के कैप्टन से अनुरोध है। कबड्डी प्लेयर देवादासी छोटू भाई। इधर आके फट ले बेचारा। ओड़ो असगरी डाले की 8 नंबर फट ले धर दिस, ये दे, मार दी। लगे कहने दे, बता, अब मार होगा। ये दे, 1 पॉइंट। कोडार सकरी अउ देवादा के मैच होवत हे। यूट्यूब के माध्यम से चलत हे ये मैच ह। मोर धरोहर, मोर धरोहर यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लो भैया, सब झन गा, सबे चीज ला दिखाथे बेचारा बबरा मन ह गा। तिरगा वर्सेस बिलौदी, तिरगा वर्सेस बिलौदी, अछोटी वर्सेस सिलोदा, अछोटी वर्सेस सिलोदा, कोड़ारी वर्सेस गुगवा, अल्बस वर्सेस देवरी बमनी वर्सेस पीसी गांव। खाटी खाटी मैच हे आज, सेकंड राउंड मैच चलत हे। एक झन फट ले चल दिस गा। हारत मतलब जीती टीम मन हरे। वो जीतत मतलब हारी। वाले मन भोकवा रहिस यार। आज तो खाटी प्लेयर जानते हैं, एक दो मिनट बाँचे होही। खाटी प्लेयर ये दे, जाओ दे, नहीं। दे। स्कूल ला पूछत रहो। इधर आओ, क्या दिक्कत है? खाटी प्लेयर 2 नंबर। स्कोर कतना हे बता दो हमर। कोडार सकरी वाले मन के जीत दिस हे, लगत हे। खाटी टाइप के। थोड़ा ध्यान देंगे इस चीज को। कोडार सकरी वर्सेस देवादा। लाइनमैन हमेशा टीम के साथ रहेंगे। कोडार सकरी के खाटी प्लेयर आए हैं, कप्तान। कबच, कबच, कबच। ये दे, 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 9 नंबर ला पटक दिस गा। घुसो भाई, ओती घुसो। कैसे कर थोड़ा और जब कहीं लाग। बजा दे, पतला बाजा। आराम से गा, आराम से। कोडार सकरी के 1 रन बन के मान के चल, 1 पॉइंट। खाटी प्लेयर 7 नंबर, ये दे 7 नंबर खाटी प्लेयर देवादा से। तिरगा वर्सेस बिलौदी, जस्ट पश्चात तैयार रहेंगे। तिरगा वर्सेस बिलौदी, तिरगा वर्सेस बिलौदी, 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 तिरगा, तिरगा, दोनों टीम तैयार रहेंगे। खाटी प्लेयर कोडार सकरी के 8 नंबर, ये दे पटक दिस का गा, ये दे तीन चार झन ला ले लिस घसीट के दादा, 3 पॉइंट ले लिस कथे का गा। चार है, चार है। ये दादा, कहीं खाटी हे गा, जहर, जहर। 2 नंबर। ये ही देवादा हे, ताबड़तोड़ प्लेयर। कबड्डी, कबड्डी बोलत हे। अपन टीम बर के झन धर के आही, कोन जन गा, नइ ला पाइस गा। आउट होके आगे बेचारा 2 नंबर ह गा। सेकंड के सेकंड। कोकड़ी वाला मन बचेन कथे रे, बात करके। कोन मन? कोकड़ी वाला रे। पूरा ग्राउंड खाली कर दिस, आरसा के वाले मन फाट लेगा। हाँ जी। हाँ भैया। अब्बड़ दौड़ गे हे। देवादा डहार ले। जर्सी नंबर 8, जर्सी नंबर 8। देखथन का करथे। ताबड़तोड़ प्लेयर फिर आगे, बहुत ही उड़ान सकरी घाटी प्लेयर। कल नाइट में पानी गिरे के बाद भी ना, वो मैच चलिस ना। ये दे, ये दे, दे, बने खेलावत हे। मैच हो, ये दे, दे, उतई भी खेले हे। ये दे। उतई तुम्हार बात लीस नहीं, आंटी। हाँ, वो खेलिस। यहाँ कबड्डी हमारे मोर धरोहर के तरफ से यूट्यूब चैनल में दिखावत हे, यूट्यूब चैनल मोर धरोहर, मोर धरोहर, मोर धरोहर। तीन टीम ला वॉक ओवर मिल गया। यह कबड्डी ऑनलाइन देखने के लिए मोर धरोहर यूट्यूब से सब्सक्राइब कर लो गा, काबर यूट्यूब में देखना हे। ये आमटी गांव के पावन धरती में होवत हे दूसरइया साल हे। 8 नंबर शुभम भाई, घाटी प्लेयर, उड़ान सकरी। 8। तिरगा वर्सेस बिलौदी का मैच होने वाला है तत्पश्चात, तो प्लीज अपना टाइम में ग्राउंड के पास आ जाएंगे। ये होगे, एक झन आउट कर दिस गा उड़ान सकरी घाटी प्लेयर 8 नंबर ला। आहे फिर घाटी प्लेयर उड़ान सकरी के गा। ताबड़तोड़ प्लेयर हे, ताबड़तोड़। ये दे दे, खेलत हे, खेलावत हे। ये दे, छू दिस गा, छू दिस गा, काबर छू दिस गा, कट लेगा त होगा ना। पाँव कहाँ गए? कोरबा। बैठ रे। ये छुआ के कहा के ना छू दिस, काटे नहीं दादा। खाटी हे, खाटी हे, मैच खाटी हे। हमन खेले नहीं है, कम से कम देखे जाओ, दमादम दम। नहीं देखा? देख क्या बता। ये दे दे, दबा दे यार, दबा दे रही यार। ये दे दे दे। जर्सी नंबर 8, खाटी प्लेयर देवादा से। जर्सी नंबर 8 देवादा से। ताबड़तोड़, एकदम ताबड़, ताबड़, ताबड़। ये तो दबा दे यार। दादा। जय। और खाटी प्लेयर शुभम, 8 नंबर, 8 नंबर, शुभम, शुभम, शुभम। खाटी प्लेयर हे भैया, दबा ले, ये दे दे। अरे, हट यहाँ से। 2 नंबर, ये हे कप्तान ला देवादा से, ताबड़तोड़ प्लेयर, फिर आवत हे उड़ान सकरी डहान ले। उड़ान सकरी डहान ले आवत हे, कोन हरे? शुभम, ए, नहीं, शुभम नहीं। उड़ान सकरी के साथ तक 10 पॉइंट हो गए होते, जैसे लगा थी अभी तक तो। अभी तक बन के तीन चार ठो होही, ऐसे लगथे। देवादा वाले। देवादा के खिलाड़ी उड़ान सकरी के मैदान में। बैठे कहा दो दे। 2-2, 1। देवादा के मात्र 2 पॉइंट, क्या कर पाते हैं अपनी टीम के लिए। 11 पॉइंट कहा, कुछ ना कुछ तो करना होगा अपने टीम के लिए। चाबा चाबू ऊंच नीच ला हमर डहान ले। भरपूर प्रयास रेडर द्वारा। ताबड़तोड़ प्लेयर के हे 3 नंबर, देवादा से। देवा दासी, देवा दासी, देवा दासी। तिरगा वर्सेस बेलौदी तैयार रहेंगे तत्पश्चात। तिरगा वर्सेस बेलौदी, अछूती वर्सेस सिलोदा, कोनारी वर्सेस घुघुआ। Time pass. ताबड़तोड़ मैच होने वाला है आज कबड्डी के, ताबड़तोड़ खाटी खाटी प्लेयर आए हैं। ना। देवादा के एक नंबर के खिलाड़ी। एक नंबर के हे गा देवादा खाटी प्लेयर, जाने माने राइडर, एक नंबर। फकुनी सर, कहाँ हस गा? राजू यादव भैया से मिले थे गा। ये भी फिर दबा दे, खाब ले धर दीजिए। Half time court change. ये हम मोर धरोहर, जाने माने यूट्यूब। Start the match. Score. YouTube के माध्यम से दिखावत हे कबड्डी ला मोर धरोहर, मोर धरोहर। अबे घुस ना रे। 2 नंबर फिर आउट हो गए भाई बहन। बैठ जा छोटू, बैठ। कई खाटी टाइप के प्लेयर उड़ारसा करे। ताबड़तोड़। खाटी ही, खाटी ही, खाटी ही, उड़ार सकरी वाले बड़ा खाटी ही। उड़ार सकरी के खाटी प्लेयर शुभम के ही कप्तान है। ये दे आही देवादा के नानचुन बेचारा भाई है, कप्तान बना है। ये दे छुआ नहीं रहते, बांध के गा, नहीं छुआ पाइस। ये दे, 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 दे। 9 नंबर। जावत हे उड़ार सकरी ले। उड़ार सकरी के खाटी प्लेयर, खाटी, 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 9 नंबर। बड़ा है खाटी। काबर दुकान जाओ, कुछ खा के आओ। तिरगा वर्सेस बिलौदी का मैच होने वाला है इसके बाद। तो तिरगा बिलौदी वाले भाई से अनुरोध रही, तिरगा बिलौदी वाले से अनुरोध रही, जल्दी आहू मंच के पास, थोड़ा मिल के जाओ। और नहीं आहू तो तुहरो मैच निरस्त हो जाही, तइसे लागत हे गा। काबर टाइम कम हे। तिरगा बिलौदी। खाटी प्लेयर शुभम 8 नंबर। ताबड़तोड़ प्लेयर उड़ार सकरी के। 19 पॉइंट हो गए हे, तइसे लागत हे। देवादा वाले मन कर दे, तइसे लागत। बेचारा मन पॉइंट लगे। अरे बैठ ना भाई। ए छोटू। नहीं, पैसा। बैठ जा, निकल भाई, बैठ। बैठ जा, बैठ। खेल ला ले, घर। तिरगा वर्सेस बिलौदी, तिरगा वर्सेस बिलौदी, अछोटी वर्सेस सिलोदा, अछोटी वर्सेस सिलोदा, कोनारी वर्सेस घुघुआ, कोनारी वर्सेस घुघुआ, आलब्रस वर्सेस देवरी, आलब्रस वर्सेस देवरी, बहनी वर्सेस पिसेगांव। ताबड़तोड़ प्लेयर आय देवादा ले। तिरगा और बिलौदी के दोनों कैप्टन से अनुरोध रही कि एक बार आके मिल लीजिए, बारंबार अनुरोध है। और अछोटी और सिलोदा के दोनों कैप्टन से अनुरोध है, अछोटी सिलोदा, अछोटी सिलोदा, दोनों के कैप्टन से अनुरोध है, बारंबार अनुरोध है, कमेंट्री बॉक्स पे आके मिल लें। अछोटी सिलोदा। अभी मैच होत हे उड़ार सकरी वर्सेस देवादा। कोडार संकरी वाले मन कई खाटी प्लेयर हे, अउ देवादा वाले मन तो अभी कुछ नहीं बोल पाऊँ भाई। अंतिम 3 मिनट बोलत हे, अउ देवादा के पॉइंट होही कम से कम 4-5 होही तइसे लगथे, अउ एकर होही 14-15 होही गा। ये दे छू दिस का गा फेर गा।